तुम्हारा भाग गल काय कर माय के हे बानी लौकत नहीं ए पापा का खेरे वाला हो पापा खेरे वाला को तो तब से तू चलल वाली तब से कुछ न कुछ एकदम गाना बजाना फलान डमक नचनिया गजनिया भर्ती करे तो के ए पापा बुदुनिया के बियाह हो गोल छिनोरी के बुलौले काहे बे हमरा को जिगावा तोरा को बोलाले बिया रे तू जो घर जो चल जो तू घरे जो हाथ धोइ लेबे ना माल तू तो हाथ ना धो सकिना कैसे धो सके योरे कैसे धो दे हैं यार भतर वाला बानी हम कि तू मान दो बे तू हमर बेटी है तो तोरा हाथों नहीं धो सकत सो फिर बेटी हो तो पैसा सरोरिया को तो खोल देई लंगते हो जाई लंगटे रहू हत्ती गो लू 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 चिप रे तब छुपात रहू भाषा का माडू मुसाया तक से निकलला भेरुआ बा गुटका पान खा के चुमा ले बा हमरे से तू निकलल है जाताई अपन बहिन गावे बियाह वाला दिन ओकर आए वाला बा वे चेक करना पापा के बदनवा के अब 8 दिन ओकर बियाह भइले होता त ओकर लइको होके हो गइले पगनुआ मारो त ओकरा के काहे के मारता तो हम के जात काहे पाए जा पापा चौखारी लेके राजू वो पुछार पा पुछार कर जाते जाओ को समाधि मार गइलन हो छिया तो मार गइल योरे पापा पापा ई गतेवा दिन रात हमरा पागल क के के ले ले चला बुला गई रे योरे केने भागल हो रे मुतका ना ले जा कर तुम्हारा उधर ले गइला का बहरिया बाप बा हो आ मुसहरी भी सूत के मक पैदा कइल बा ओकरा के त एको तो देख तब भुलाइले रहतनी चल गोदियो चला ना मरवा देनी हां दे जा ढक्सा पक्सा करतली दल सलवार में हांडल के लेके चल सलवार में हांडल क्रीम आखी योरे कनिया ए कनिया हां मम्मी जी बताओ एकर पापा यही कौन तार पापा तन कले वाले कि नहीं बेरा हां मम्मी जी आओ तने पापा का खाना बनवा दी को आदमी आओ तन होने ले अब पापा एगो हमर बहिनिया आवतिया तार पापा का पसंद ह हमर पापा के मछली पसंद है मम्मी जी हम सोचत रही ना कि बाकारा बनवा दी ताकि तार पापा कहो कि हमर बेटी निमन घर में गइल ओकर सास ससुर सब समझदार बा आ खातिर बतने कोनो कमी ना भइल ह ना मम्मी जी बकरा से भी ज्यादा पापा हमर मछली खाना हां बड़का मुड़ा वाला मछली लेके अपनी मसाला तू पीस द ठीक बा मम्मी जी पीस देते हम कोने के ढेर आदमी है तब के जाय दो कोनो बात नहीं के दीदिया ओरे दीदिया छिनरो तारा के ना भगा देन कोई हो बतावा हो बुचिया आ गइल रानी आओ छिनरी सब की सब हम भाई रे होय हो दादा माई हो माई 5 महीना हो गया जी ये कैसे रे ए जीजा के हो जीजा के का इन माय हस्बैंड हस्बैंड बना गए आपका पागल आइल बड़ी तू का कहली समझ तली तारा नु खुशी पावता भतर काता काहे हमर दैया तबे तबे हमर दैया फुम चलेला हम चलेला पापा तो अब तक आ दे तारा के वो अब का तू कहोगी सब झूठ बाटे के सब झूठ बाटे दूसरा के बाद झाटे तरह गादी में मुंह देख के बाबू आ गइल बुचिया पापा कहां रहता मां जी बड़ा समझदार गे पागल कहली हिया किन बरे बोतल हम योरे हम बता जी किधर है ए तार जीजा भाई समझदार बिया ऐसने रवा लइका पैदा कइले बानी हमर बहिन के कमी ना कर देले बाना हां मछली के काता खिया में आला साधन न अपने काता हम का कदर होला कि बियाह करे 4 दिन अब 8 दिन भइल आ तार हरी में बहरी की भवना आ गोदी में सुतवना हो ए दीदिया जीजा जी पटवना हमारा के गोभी ना कोइला ए दीदिया जी
एक मिनट ई बताओ बच्चिया हमार लड़का के नाम तरू हमार लड़का के बियाह में क दिन भइल के तारा फिर जाइला ढेर गल गई सदिया से पहले छिनरी बुलावत रहे बकिया का भी ना जात हमर बिले आवत ले ओ यही से का हमर से ना मिले होतरा खेलवाड़ी तोर बहिन बियाह रे आ खेलवाड़ी तो मतलब पैसा दे पैसा दे पैसा दे पैसा दे कने का बहिन हमर को मिला दे पैसा दे ए चुप शादी साली दी साली जी ना मेहरानू कह मेहरानू तू का करिया ठो का होत रोटे भबा का तोर हमार लड़का वाले बोलियो तो तारा होतरा बारात में कत कतना ठुकर रही त एल बा लाला भाई बताओ कहते पेट निकल बा ऊ कर जीजावा के शादी से पहले कैसे मिलल लाई पका चौथी से शादी से पहले तो बहुत बार मिलल बानी हां तो वही में भाई वही में बाटे ये निकाल दिए दो हम जानते छिनरी पलर कने अंगूठा काट के दिया है तक ए थाली दी काहे हमर दिन गया बहुत तरफ बाप जब कोलेवा लेके आइल गायब कहां भाई पगली के छोड़ के रे काले बाबू तो सामान हम पैसे साथे कुकुर 4 गोली पे झुलवावत रहो आइले ये तो अभी कंफ्यूज बनी कोई से तार पेट हो दइलो ए देखा हमार लड़का का नाम बड़ा लेके सुतल हमार बड़ा लड़का क्वेश्चन लेके सुतल बड़ा तोर बहिन दूसरा फिर सुन नदी में जा रही जा पानी में तो झूठ जाई बोलत छे या अपन वो बाप झूठ बोली अपन बाप के बोल तोर बाबा मुंह देखाई से तो ओने रह गेल हां ना दे मुंह देखाई अरे आते दिन ना 10 दिन माल दे कोमल में दले उठ गई बाबूजी एक बात आयो बाबूजी हमारा भी नहीं पापा को कुकुर न चला हो तारा के ए समझी जी आई आपके बेटी के कर पेट लगे अरे मैं तो दफाओ लोगो तेरे एकर बाई धक लिया तर रिया जी आ धक ऐसन हमारा चुत्तर पर दांते कटला से एकदम खुनिया गइल हो आपके बेटी जवान जान दाते काटली सब जब भाभी ना रहली तो हरे करो ढक्के कर मर गए छिनारी काहे के लगी अरे पेट में लगे हमरा बेइज्जत कराए बेटी ए थथल दी एगो के खालता पानी तलबे ना कर अरे हई सब अतिया साफा ना चौपट बिया तोर बहिन रे लुबिया लेके कौन तू कुलीला करतली रे मजाक में बनी गिरा सब मजाक में बालू अरे ए चल के पलंग छदान तोर बहन के आधे के हाथ पेट से करब मैं माना रही सवाल मर्यादा आप को लगी बोली मान बोली में थरंग लगाओ देखो ते लखले बल हां लखले बनी आप का लिया दी इनका के रख दी घर में सने को पागल बोल के रखब हां फिर तो लिया दे देवता बा अरे हम ला जाए के घर के रही? हमारा से बियाह बिलर वो हमारे पे बस रहा ठीक बा अरे ठोकर ठोक ए समझी माने चाहत नहीं के करी बेटवा हमारा दुरु लेखन के सौपदी का हो जाई पहले का राजा 20-20 गो रानी रखत रहो तो यहाँ के दुगुना तो भिख में राजा को तू के कॉल भतक है भतक भटक के कहो भतक तू कृष्ण जी के तुम को गो लखले बालन पूछ लिया तू भगवान है ना इंसान हो अरे बनावो ना बानी जा दिल दिमाग ए में बचिया मीठा पानी लेके आवा भतरा पके चलो जी घर चला पलंग पे बैठा तो यही पेन चला हरी ई के तकते न सचिया नरी तो हरी माई के करी सबकर माई के तू करबू तो आए अरे बाबूजी ताना मार लगे ससुई हमरा के अरे शांति के साथ अरे बापू अरे ओनिया की खाए ने करे अमित के बोला के दोनों के बाप बाबूजी आई लोटे मछली बड़का मुड़ा वाला समझ चला। दी मंगला बा मंगला मधी जीरो बा के और क्यों ना मंगला बा ए पापा मंगला बा आई जाइल अरे हमर देवर तो इज्जत से मंगला के पताई भाई मंगल घर में खाए के बाबूजी, गोइया लेके पानी आ हवेली के एक दिन में कभी ये रेशमी जुल्फे के माफ कर दे